लेकिन हम अपन स्वाभिमान के बचा के रखनी। हम ना केहू से रिश्वत लेनी और ना केहू के आगे झुकनी। यहाँ तक कि रिटायर होखला के बाद भी हमरा के पिछले हफ्ता मारे के कोशिश कल गई रहे। ये खबर तो रुआ लोग न्यूज में देखला ही हो खबजा। उल्लू के रोके खातिर पुलिस विभाग की जब अशोक सेल्वराज के मौत भइल रहे तब गांव के आसपास मिले वाला नीला कलर के बारे में तोरा के शक भइल रहे ना। वो इंक के हैदराबाद के रिसर्च लैब में जांच कइल गइल, ओकर रिजल्ट आ गइल बा। व्हाट्स इट? सुना, वो कोनो मामूली इंक नहीं खे, इस मेथिलिन ब्लू। ओकरा साथ और भी तरह के कई गो सैफरन मिलल बा, जे बैक्टीरिया कल्चर के इस्तेमाल करे वाला एगो मीडियम बा। What do you mean? वो एगो रेयर और गंभीर तरह के बैक्टीरिया बा, उससे शरीर नीला पड़ जाला। इट्स क्रोमोबैक्टीरियम वायलेसियम वेरियम। ओकर इंक्यूबेशन पीरियड 7 दिन के बाद। बहुत कोशिश कैला के बाद भी वो हमार हाथ में एगो खरोच ही दे पहिले। कहल जाला ना, जे हमेशा सच के साथ रहेला, सच भी हमेशा ओकर सहायता करेला। हम यह चाहते। तो हार मतलब ये बैक्टीरिया शरीर में प्रवेश कर गई तो 7वां दिन ओकर लक्षण दिखाई दिहल शुरू हो जाला और प्रभावित व्यक्ति के मायोकार्डियक अरेस्ट या सडन कार्डियक अरेस्ट होगी। डॉक्टर सेवी पुन्नू या फिर मल्टीपल ऑर्गन फेलियर होके सीधा मौत के मुंह में। इज देयर एनी ट्रीटमेंट? नो ओजलर, देयर इज नो क्योर और वैक्सीनेशन। ये 100% मौत देवे वाला एगो यूनिक बैक्टीरिया बा। एक बार शरीर के अंदर प्रवेश कर गई तो बहुत जल्दी मल्टीप्लाई कर लेगी और शरीर के अंदर के हर एक भाग के नष्ट कर देगी। मौत निश्चित बा। 7 दिन के बाद सांप के डसे से मारल जाए। श्रृंगी महर्षि राजा परीक्षित के श्राप देले रहले हैं और ये बात से डरा के राजा परीक्षित एक जल संधि के बीच में एक टावर पे अपन आश्रय ले 7 दिन बीत गए रहे। 7वां दिन सूर्यास्त से पहले कुछ महर्षि उनकरा से मिले आयल रहले। महर्षियन के पास कुछ फल रहे। राजा परीक्षित ओकरा में से एगो फल तोड़े लगले। राजा ये बात से अनजान रहले कि वो फल के अंदर एक सांप छुप के बैठल बा। तोहार भगवान के इंसान भले ही हमने के साथ ना होके साथ छूट गई होगी, लेकिन एकरा बाद भी कबो कबो हमने के भगवान आ जावेले और वो दिन हमने के हाथ में एगो डेविल सॉल्ट नेट भी होगी। हेलो ओजलर। हेलो अलेक्जेंडर। कृष्णदास हेलो। किताब लिखे और तोहार जिंदगी पे फिल्म बनावे खातिर बहुत ऑफर मिल रहा बा, सुन ले बानी। जब जंग खत्म हो जाला तब लाशन के तलाश में चील के आवल आम बात बा।
वैसे हम आपके एक सवाल के जवाब अधूरा ही देले रानी। सेवियर के बेटी के अमेरिका से वापस आवे तक हमरा इंतजार करे के चाहत रहे, लेकिन अगर हम जल्दबाजी कर दी तो कृष्णा दास सेवियर के जगह ओकर बेटी के घसीट सकत रहे। लेकिन ये सब हम कहे नहीं, सिर्फ आपके खातिर। सब कुछ छोड़ के दिल बदल के वापस जाए से पहले आपके तहकीकात में अच्छा रिजल्ट आयल। आप एगो अच्छा इंसान बानी ओसलर। हमने शायद कबो ना मिलती, बट वी वर डेस्टाइन्ड टू मीट। अब हमने आपस में मिलत ही रहा, तो चली। बोन रेसिड्यू ओजलर, बोन रेसिड्यू। आप सुबह ना ही नहीं था, हमरा लगल कि ना है। अब बहुत बिजी पानी ना, फिर भी डिनर बहुत अच्छा बा। हमरा ये काफी टेस्टी लगा था। और हाँ सर, आप जो ना लोग के हमरा से मिले खातिर भेजले रहनी ना, मिलल रहे लोग, लेकिन बात ना हो पाई। हमार बीवी और बेटी कहाँ बाड़ी? सर एकरा बारे में मत पूछी सर, हम बतैले रहनी है ना सर, हमरा कुछ याद नहीं के। हमार बीवी के कहाँ दफनौले बाड़ा ऐसा हम नहीं की पूछले। वो लोग अभी कहाँ बाड़े ई पूछनी है। विनीत, तोहार कार के टिक्की से खून, कपड़ा और कुछ औजार भी मिलल रहे। नहीं खा जानत तो बता दा। औजार और कपड़ा में लगल खून के डीएनए टेस्ट करवावे से पता चलल कि ये खून हमार बीवी और बच्ची के बा। लेकिन उस शौक में जो सब कुछ बोल चुकल बाड़े, केरला पुलिस आज तक जो तहकीकात नहीं कर बोले, वो एगो केस बा बॉन्ड रोड सिटी। एली के छोटा छोटा स्टिच, चाकू के कितना भी धोला के बाद भी, चाहे कुछ भी करला, इवन केमिकल से वॉश कैला के बाद भी बॉन्ड्रो सिटी ना जाए। तू हमार परिवार के मारे खातिर जौन हथियार के इस्तेमाल कैले रहला, ओकरा में कोनो में भी बॉन्ड्रो सिटी ना रहे। हम अभी अभी क्रॉस चेक कर रहे विनीत। दैट मीन्स हमार बीवी बच्ची के काट के दफनावल नहीं के गई। तो ये सब नहीं कैले विनीत, लेकिन ओकरा साथे के का कैले भाई तू जाना ताड़ा। बोला के रहे एकरा पीछे, बोला। फाइनली यू फाउंड इट मैन। कितना दिन से हम एकर इंतजार करत रानिया। बहुत बड़ी इन्वेस्टिगेटर बड़ा ना, होशियार बड़ा, तब पता लगावा। लेट्स सी व्हाट यू मेड ऑफ ओसलर।